टूर्नामेंटवा में हो तो इनाम के बौछार, इसलिए क्रिकेट टूर्नामेंट में एंट्री जरूर लिहा। ये जे गोसाई बिघाव कुंजेला के पास सकरी नदी पर पुला है न, उकरे नीचे एगो बनले स्टेडियम, बुद्ध स्टेडियम, बहुत ही शानदार है। चारों तरफ से नदी के जलधारा बहते और बीच में स्टेडियम है। खेलबो बहुत आनंद है। तो अब उद्घाटन होते 11 तारीख के, 11 जनवरी के। और मुख्य अतिथि है कि गोविंदपुर के विधायक लोकप्रिय माननीय मोहम्मद कामरान जी। तो जरूर यहाँ देखे ले भी, वैसे एंट्री तो लेबे करो। अब इनाम भी बहुत है, विजेता के 10,500, उप विजेता के 5,000 और ट्रॉफी मिलते जी अलग से, विधायक जी के तरफ से इनाम मिलते जी अलग से। इसलिए यह इनाम के एकदम बरसात हो। तो अगर एंट्री लेवल 4 हलो तो एगो राजू पटेल जी हखी व्यवस्थापक, उनकर मोबाइल नंबर है 8294582409। अगर इनकर मोबाइल संजोग से नहीं लगले तो एगो नंबर है 9199382160। एगो और नोट कर लो, 8252284439। सब बुतरू बाल मिल के विधायक जी के आमंत्रण दिलखी है। और बाद विधायक जी सबके एकदम खाना वाना खिलेलखी अच्छा से, एकदम लिट्टी मुर्गा रसगुल्ला। देखो सम्मो के फील्डवा कैसे तैयार कैल जा रहे, पिच एकदम चकाचक।